आणि बोलतोच रे हेरच। या तो देखो सीन लखमेल छ की गोरूरी धाटी, गोरूर वहिवाट, गोरूर संस्कृती, बोली, भाषा, ठेलो, जमरका, जे जे बी गोरूरी वात पेनार व्यक्ती। आपण से लेर छ। का लेर छ? कसे सारू लेर छ, बी महत्व छ। जसो बापू जन केलागे की बा जेवढे जुने काळेरे माई मुसळ सोटार वाया बांधे, तो आजूबाजूती आग ढाक का मारे? कहा? का बांधे भी आग ढाक? कहा बांधे भी? हांडू घडिया मेले जेन चलो चलो कचा आपण। हा। चारी बाजून वो का मेले? कहा? वो हांडी घडियाम रपिया बी घाले कच। हा। मुसळ सोटा माई रपिया, हेट रपिया घाले कच। आणि रपिया कनाई बी चीचेम घाले कच, चीचपट। वा, वा। का घाले बी? कहा? हा। सेती जपात रपियान महत्व तीन जागे। कत, कत? ये हमने वात हरतच काय? छेनी। बापूर वात हरत आपण करा आणि कार्यक्रम सुरुवात करा। हा। का भा, ही वात भुलारी छ आणि वात न भुलाणो की घणी काही वात आपण हरदे माहिन छ करतानी ही वात समजेम लेर छ रे भिया। गोरो मर जाय रे गोर धाटी। हे जलमेरे वाळा गोळे न मान। वा, वा। गोळेन मान दिने कच गोळे, रपियान तो दिने, पण गोळेन बी मान दिने। जलमेरे वाळा गोळे न मान, भिया न मान, भिया मरणे न मान। भिया न मान, भिया मरणे न मान, भिया न मान, भिया मरणे न मान। ए जलमेरे वाळा गोळे न मान, जलमेरे वाळा गोळे न मान। बोला। भिया न मान, भिया मरणे न मान। भिया न मान, भिया मरणे न मान। भिया न मान, भिया मरणे न मान। जगा तोरी गोर वहिवाटी, बता केलाय काही गोर माटी हो। गोरो मर जाय, गोरो मर जाय, गोरो मर जाय रे गोर धाटी, बता केलाय काही गोर माटी, बता केलाय काही गोर माटी। हो, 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 हो। या गोरूरी जर वात मरगी तो गोरमाटी मर जाय करन काशीनाथ नायक केगो। गोरूरी जर वात मरगी, हो, तो गोरमाटी मर जाय, काशीनाथ नायक वात केगो। हमने नु गोरमाटीपणो जगार छ। हा बा। बापू। हा। गोरमाटी गोळेन मान दिने। हा बा। जलमेर अवस्था, जवानपणेर अवस्था आणि वृद्धपणेर अवस्था। गोरमाटी तीन प्रकारेर अवस्था भिया। कतरा प्रकारे बापू? तीन प्रकारे अवस्था। हा। म्हणजे मारो जे शरीर छ, बारक्यापणे बारक्या सोरत छ, पछू जवानीम आव जाव छ, शेवटेन बुढापणेम मर जाव छ। तीन प्रकारे अवस्था। बस तीन प्रकारे अवस्था छ। तमारी मी 1300 करत छ, तीन दन करत छ। 1300 करत छ। वा। हमार साम 1300 करत छ। हाव काय? वा। हा। पछ म केलागो शरीरेर तीन अवस्था। हा। काय? जोच गोरमाटीर तीन दन। हा। पेना काळेर जे जुने डोकरी डोकरा नी, या आपण 1300 सामळ, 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 सामळ हो, बोलते बोलते बोल द। काय बोला? अरे घेतला केलागो, केर शिगो रे केलागो, तीनेर 13 करनाको। वा, वा। केलागे डोकरी डोकरा, तीनेर 13 करनाके केलागो। हा। तीन दनेन महत्व दिने गोरमाटी। एक आणो, हा। एक रेणो, हा। मुकाम, आणि तिसरो दन जाणो। काय? म्हणजे क्या, एक दन आयवाळोच, हा। रेवाळोच, आणि जायवाळोच। तीन दन। पछ केलागे गोळेन सन्मान मळो। पहिली वेळा गोळेन सन्मान कत मळो? जे वेळेस बाळ जन्मो नी कत बापू? हा। हा, नानक्यापणे। हा, जनून गोळेन पाणी छिटायचं। वा, वा। नाही तर दुसरं एक शब्द छ। हा। काय करायचं? एकळपो करत कसं? एकळपो। छ का एवढी शब्द एकळपो? एकळपो, एकळपो कसं? हमार सामू कसं? हा? दळसरकच काय? हा। गोळ लच, गोळ सोडून टोपरो लच, हा। लापसी घोटन करावचं। काय त्याच्यावर? गळसरकच काय? हा। हमार वडीवर एकळपो कस। वा, वा। कसं शब्द छ एकळपो। हा, हमार एवढी कच। पच जन्मोजन गोळे मान दिने कत एक वेळ पड जाग्यात। हा। तमार गळ सर कर। हा। हा। दुसरो मान, जवानी मान कत दिने, ओर नामेर गोळ फोडे कत। हा। हा, जवानी ओर नामेर गोळ फोडे। आणि तिसरो गोळ कत? कत? मरेर वेळा। हा। चुरमो, चुरमो। चुरमो। एवढी चुरमो खरंच। हा। वा। हमार एवढी काही पामण काय आहे? राग सावळा कच। डायरेक्ट पोया। पोया खराने वाट लगा बस। बस। हा काय? शिरा भुजेर काय? अच्छा। हा, चुरमो करते तर का? शेवटेन गोळेर मान दच। आणि वो गोळे मग बाटी का ई करच? हा, बाटी नाकच न चुरमो करच। का करच? का? का करच? कधीतरी केला गे रे भिया। अरे संसार, संसार जसा कपसीचा थर। वा, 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 वा। बशी राय आरामशीर कप फरे घर घर। अरे हे संसार, संसार। वा, वा। जसा चुलीत व्याव, जसा तवा चुलीवर। पहिले हाताला चटका मग मिळती भाकर। अरे, वो छोरार नामेर गोळ फोडे। अब आपण साखरपुडा केरेचा। ओर नामेर गोळ फोडे, गोळ फोडेर बादे माई, वो जेदन ओन येतून वाट लगायवर वदाई किदे। जन चटको दिने, अन जन ओन गोरमाटी केलागे देख, आतेती आंग तोन घरेवाळेन बाटी खराय। वा, वा। काई केला? काई? तोन आतेती आंग बाटी खराय छ। अन जेदन काई चटाको दिने नी, हा। ओदन बी चुरमो किदे के बापू। वा, वा। हा, हमार एवढी चुरमो करच। हा, वा। हेटाल लातूरे साम बी चुरमोच करच। ओदन चुरमो किदे, पजी गोळेन सन्मान, गोळेन। गोर मर जाय रे गोर धाटी, पचा केराय काई गोर धाटी हो। गोर मर जाय, गोर मर जाय, गोर मर जाय रे गोर धाटी, पचा केराय काई गोर धाटी, पचा केराय काई गोर धाटी। ए, जन्मो रे जाना, रपियान मान। वा, वा, वा। आवाज करा के जन्मो जन रपियान मान। जन्मो रे जाना, रपियान मान। भिया मान, भिया मरणे मान। भियान मान, भिया मरणे मान। भियान मान, भिया मरणे मान। जन्मो रे जाना, रपियान मान। जन्मो रे जाना, रपियान मान। भियान मान, भिया मरणे मान। भियान मान, भिया मरणे मान। भियान मान, भिया मरणे मान। कहा बोलतो दारोची तार धाटी, पचा केराय काई गोर माटी हो। गोर मर जाय, गोर मर जाय, गोर मर जाय रे गोर धाटी, पचा केराय काई गोर माटी, पचा केराय काई गोर माटी। हो, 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 हो। याडी, तीन जागे रपियान मान के लागे, तीन जागे। हा, बा। पहिलो रपियान मान। कत? बेटा जन्मो। हा। अनु याडी जे ओर रच नी केला वो। हा। ओ ओरेन जे वेळेस गाडच नी याडी। हा। ओ ओरेन हेटेती रपिया गाडच के। वा, वा, वा। हा। याडी गाडच कोनी? हा, वा। हा। वत रपियान मान दे। हा। हाई वात का चालच मन ई कळ कोनी। तीन तीन प्रकारेर अवस्था का? जसो शरीरेर अवस्था, वसो मरणे धरणेर अवस्था, जसो मरणे धरणेर अवस्था, वसो गोळेर अवस्था, आणि जसो तीन प्रकारेर गोळेर अवस्था, वसोच रपियार बी अवस्था। वा, वा। तिन्ही सारखे। ये धाटी कच। हा। अब कैक लोक केते हणो, हा, गोरमाटीरो धर्म छ। हाई माते माती काढन फेक देरो, गोरमाटीरो कुणसो धर्म छ, नामेरो धर्म छेनी। छेनी। हा, धर्म तो धर्म, धर्म छे। वा। काय? धर्म छ, धर्म कतो काय? भुकेन बाटी खराणो, तरसेन पाणी पुराणो, आंधळेन वाट बताणो। वा, वा। हा, ई धर्म, याडी दान धर्म कर, हाई शब्द छ। आणि हाई जो धर्म छ नी, हाई धर्म छे। हाई धर्म काय शिकारोच? धर्मो हंती हंती धर्म, धर्म रक्षिता रक्षिती धर्म। वा। काय हाई धर्म आपण छे। चालेल। काय आपण संस्कृती चावच। आणि आपण संस्कृती जगेवाळ मनख्या। पचा जन्मो जना वरम रुपया गाडे, वर बादे माई दुसरा अवस्था। हा। जे वेळेस छोरान वाट लगाय नी, हा। वो वेळेस के लागो नायकेन बलाय। हा। आणि नायकेन बलाय के लागो, वो छोरान रुपया दिने के लागो। हा। वर ये माई बांधन। रुमाले। रुमाले बांधन। शेला। शेला माई। शेला बांधन रुपया दिने। एन छोडेस मत। हा। ई कामेरो छ। हा। पण बांधन दिने याडी। हा। हाई बांधो मुंडा, रुपया कत कामी आयो? पेप्सी खाय। गारी गार खाय मार। हाई रुपया, हा, शेवटेन बी कामी आवच। हा बा। टीको लगाय। रुपया टीको लगावच कस। हा बा। हा। काई तीन प्रकार अवस्था भिया। आणि घण आज हमार संस्कृती छ, हा, येन जगार छ, आणि जर मरगी तो गोरमाटी केलाय वाळ छे रे, गोरो मर जाय रे, गोर धाटी बचा केलाय काई गोरमाटी हो। गोरो मर जाय, गोरो मर जाय, गोरो मर जाय रे, गोर धाटी बचा केलाय काई गोरमाटी, बचा केलाय काई गोरमाटी। हो, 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 हो। बाप दादार देणो छ भिया, एन बोलेर कोनी। हा। बाप दादारो देणो छ, केना केना लेणो छ बाप। अरे! बाप दादारो देणो छ, केना केना लेणो छ, बाप दादारो देणो छ, केना केना लेणो छ। ए, बाप दादारो देणो छ, केना केना लेणो छ बाप। अरे भिया। ए दादारो देणो छ, केना केना लेणो छ, बाप दादारो देणो छ, केना केना लेणो छ बाप। ए दादारो देणो छ, केना केना लेणो छ। ए वहिवाट धाटी भिया गोरून राहते गे। अशी मला वात मारे गोरून राहते गया। बाप दादारो देणो छ, केना केना लेणो छ बाप। ए दादारो देणो छ, केना केना लेणो छ। ए हो, हो, हो। ई बाप दादारो देणो छ। वा, वा। आब भूल गे छो, आब केन केन लेणो, जल्दी लो। ले लो। आब लेणो गरजेरो छ। हा, ओके। हा, ई लेर गरजेरो छ। हा, वा। पछ आब जर आपण काई केला गे, याडी, तमारी एवढी बांधे काई कोई मुसळ सोटा वाया? मुसळ सोटा वाया। जुने पद्धतीने बांधे कोणी बांधो। हा। मुसळ सोटा वाया बांधो। का बांधो? बापू जन केलागे। हा। चारी वडीन केलागो, माई मुसळ सोटा गाडे केलागो। मुसळ सोटा एक कुळ काई छ? काई? मुसळ सोटा काई छ केलागे? काई छ? तो मुसळ सोटान आपण चांदान सूर्या मान बोलो। वा, वा, वा। हा। चांदान सूर्या। हा, वा। असे दिन येगे जो अमर छ, जो आपण दखाते समजेन आपण पूजा। हा, वा। हा। वो दोईना चांदान सूर्या माने, ओर साक्षीती आपण फेरा फरेचा। हा। आणि ओर आजूबाजून आक अन ढाक मांडे कच बापू। आक अन ढाक। आक भिया, देखा, चिलो आणि चिलोकडा मांडे कच, हंडी मांडे कच। हो, हंडी केना मांडे वाया, बांधेर टाइमेन हंडी मांडे, हंडी येरसर मांडे दे। आब तार वाया वेगोच। हा, आब हाय देख हंडी मांड दिनोच। हा। तो संसार करेल छ। करेल छ। आब तू संसार करेवाळो छी। हा। तो पिसा कमाळो, तो धन कमाळो, कत घाल्याळो? आत लान घाल्याळो। वा, वा। पण हंडी आत लान घाल्याळो, कत हंडीम। हा। हंडीम घाल्याळो, आज हंडी मंडगी, चिलो चिलोकडा मंडगो। हा, वा। आपण काई करेल छ, हाय हंडी एकदम फुटेवाळ। वा, वा। कना फुटेवाळ? शेवटी। हाऊस हंडी, आज वाया मांडे, हाऊ हंडी शेवटेन फुटेवाळ। वा, वा। बेटा खांदे प ल्याळो, फर्याळो, पुराणा केळो। हा, वा। बेटा सारू भरो तुम्ही। येन संस्कृती कच। हा। आग ढाक मांडे। हा। आग ढाक का मेले? का? बापू, आग ढाकेती 52 प्रकार रोग कटच करन अमेरिका केरीस। हा। हा। दुसरी वात, वायाम आग ढाक मांडे भिया, हाऊ आग कत कामी आयो? कत? वो आकेती भिया राख सावडे कच। हा। राख सावडे। हा। म्हणजे वायाम जे कर रे, हाऊ शेवटेन कर रे। हा। आजी ढाक मांडे कच। हा। आग ढाक वायाम बांधे। हा। ढाक कत कामी आय कच? कत? ढाकणार पान। ढाकणार पान। पहिली बार मन बाप वात के लागे। म आखा तांडेम कार्यक्रम करू छु। आकेर विषय से केले, पण ढाकेर विषय कोई के। हा। हा। कोईच के नी ढाकेर विषय। मालम। हा। हाऊ आटो लेरमा बी ढाकणार पान कामी आव। वा, वा। हा, होटो आव जाव छ या। हा। होटो आव जार बादे मग ढाकणार पान लेलच, डोपा बनालच, मग आटो घालच, घोळच। आणि हाऊ पाणी काय करायचं? काई? फेकच अन बादे मग थेट सीमेर पार ले जान फेकच, तांडेर भार ले जान। हा। होत कामी आवच कच। अब सेज वात कूचू म, काई मन जायेर छ घरे ना, पण जत्रा बोलो जत्रा बोलू छु। कराडी कत बापू, कत माथा फोडाय। धुरिया बदल। धुरिया बदल। हा। माथा फोडे। तू मारो फोड, म तारो फोडू। वा, वा। हा। कराडी कत कामी आई केलागो? लढाई मारे। लढाई मारे। हा। हा। अन मरणे धरणे लागत कत कामी आई? कत? लकडा तोडे। वा, वा। हा। पछू काई कामी आई काई? कोनी। कोनी आई। वायाम कत कामी आई? कत कामी आई कच? वो कामी आई कच, कराडी कामी आई कच। हा वा। तोडे सारू कामी कोनी, रीतेती कामी आई कच। कत वायाम कामी कत आई कच? कत? बापू, मन तो अतरा मालम छे, म सामळ मेल छु। हा वा। येतडून वकडी धोके लेगे कच। मन वाटो शेवंती काढा जन येतडून नाचे दी, जन माथेमच घाल देणू काय। येतडून वकडी धोके लेगे कच, वकडी। वा। वकडी। हा, धोक नाही तर माथेम घालू तारे। अबे येतडून ले जाऊन वकडी धोय। हा वा। जाय काई कोई वकडी धोकेन जाय? जाय नी। हा? हा। पण कोनी, मार बाप दादार समज आय वाळोच। वा, वा, वा। आच वात घरे सांग तुझ बघ। हा। काई? वकडी धोके। हा। येतडून लेगे। कराडी लेगे कच। वा, वा। हा। हम खांदे लेगे, वो तो वकडी मारे कच। वा, वा। तुझे कच वत वकडीन कराडी शकते। हा। वत वकडीन कामी आई कत? वायाम कामी आई कराडी। अन मरणे कत कामी आई, जो आटो घोळा ले जावचा केला कोनी? हा। हमार संग चालत छ। आटो घोळच, तांडेर बाहेर निकळ जावच, आटो रेडच। हा। कराडी रच, वर वरती कराडी ते रेस मारच। वा, वा, होटो फरन मत आयस, परत जायस। का मारच? का होटो मत आजो तू, गोर माटी माई भानामतीन भूत पादा घणेच। वा, वा। हानू फेक दे की कराडी ते रेस मारच, परत जायस। होटो मत आयस। आयस तो आचो बणन आयस, भला बणन आयस, मत करण कराडी ते रेस खिचे। वा, वा। आचो बणन आयस तो। मार गोरूरो देव छा, शिकवाडी तार बापू, साकी मजा पागे। ले हेरा तो ले होता, केरा केरा ले होता बाप। ए दादा रो देव होता, केरा केरा ले होता। हो, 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 हो। गेला के बाप दादा, देगे तो हानूच देगे काई? हानू कोनी देगे, साकीम सकट केंच लेगे। हा वो। साकीम। अब एक साकी केवाळो छु। हा, तमार साम सगाई करन केरो मन। हा। हा, साकीम बाप दादा इतिहास केगे। हा वो। काई केला के? काई? दी छिचाबर केला को बचपणे माई भिया। हा। अब तम बी रमे हणो न रमे मन मालम छे, तो म रमो बचपणे माई। हा। हा, मार मित्र आंगे तो उबर जा, माथ उबर जाऊ। हा, अन हानो हात लार करला हा। हा। उंदर कच। दरडा म। दरडा कत। पाणी म। पाणी कत। ढोर दिये। ढोर कत। आपल्या पिपळ्या। आपल्या पिपळ्या कत। बळगो। राख कत। वडगी। कोल्या कत। गडगी। अरे बाप, साकीची। हा। छ, छ। छ ने छ? हा व। छ, छ। छ ई साकी। तमने बी मालम छ, याद केला के हडप्पा सिंधु संस्कृती गोरमाटीर धरोहर छ। वा, वा, वा। काई छ? हडप्पा सिंधु संस्कृती गोरमाटीर धरोहर छ। हा वो। हाई धरोहर वत ले जावचा मन होटो देखून तमार। हा। हा। चला। सेती जून संस्कृती। हा। आज कोई जरी केते भी नी, हम सेती जुने छा, तो जुने वाळेन केरो, तू जुनो छे रे, म सेती जुनो छु। वा, वा। हा। विज्ञान कच, मनख्यार निर्मिती केला को वांदरे कंती। हा। अन हम गोरिलार गोर छा। वा, वा। म्हणजे सेती जुने आपण। हम छा। हा। सेती जुने लोक। हा। सनातन। अब शब्द आयच वेन काय? पहिले हाव मार माथेम कोनी येतो। म ओनुम शिको पण मन मालम येतो कोनी। कती सावळे। हाव शब्दच काय? हिंदू येतो शब्द। हा। ओर आंग वैदिक येतो। हा। ओर आंग आर्य येतो। काय? अन ओर आंग सिंधू येती। हा। जी गोरमाटीर मारवारशेर। वा, वा। आपण गोरमाटीर। काय? सिंधु संस्कृती। कतेती आयन कुवाई केन मालम? अरे बा, ई साकी अब हमने केरी छ की नेमका काई छ? काई छ? हम भारत देशेर, भारत पाकिस्तानेर बाउंड्री पर रेवाळ गोरमाटी, आणि हमार तांडेर माई, हमारे नगरीर माई, आर्य समाज भारेर देशेती हमार तांडे माय, हमार व्यापारीम घुसेरो काम किदो, हा। काम करेर बादे माय, बामण बणिया, हमार तांडेम घुसन, हमार बाप दादा सुतेन लढेर काम किदे। हाव। कती कती गोरमाटी कच। हा। सिंधु नदीरे राळेम, सप्त सिंधुरे पाळेम, आर्या आन दमाड लगागे रे सेना नायका, तारे नगरीन बाळन कोलिया खाक करनाकी रे सेना नायका। अरे क्या? कोण बाळो? आर्य समाज। आर्य समाज को तो बामण, हा, बामण हमार नगरीन बाळो। हा। बाळो तो बाळो, बाप दादा सुनते लढो, हा। लढतो लढतो मार दादार हात तुटगो। हा। हात तुट जायेर बादेम दादा हात लार जपाड मेलो छ, दादा कत, दादान पोतो करो बा, हा। काई करो छी केलागो। काई कोनी केलागो। कोनी तो हात जपाड मेल छी, हात का जपाड मेल छी केला, मन दकाळ काय गो, काय गो, हात तुटो तुटाय। बा, तार हात कच। उंदर लेगो। कोण लेगो? उंदर लेगो। उंदर। हा। उंदर कुणसो? चोटी वाळो। चोटी वाळो, पुचडी वाळो उंदर। हा। काई केला? पुचडी वाळो उंदर। हा। कत लेगो? कत? दरडाम। हा। आज आपण हडप्पा सभ्यता खोदन काढेछा। कतेती? हेटी। जमीने माईती। जमीने माईती। हा। जर हमने हमारी बात कळीच। हा। कत? दरडाम। दरडा कत? पाणीम। पाणीम। अरे पाणीम दरडा रे बजाव माई कुजग रे। हा। दरडा पाणीम छी। हा, हा। केनावट छ। केनावट। मनक्या कोडाम केते ते गोरमाटी। हा। काई केलागे? पाणीम, पाणीम का केलागे? हा। सिंधु नदीरे राळेम, सप्त नदीरे पाळे, सात नदीरे पाळेम छ केलागो हो, घर हमारो। हा वो। हा, अन वोत रेते ते केलागो गोरमाटी। हा। अन वो बात हमने वोतेती कळी छ। अरे आन दमाड लगागे रे सेना नायका। हमार नगरीन बाळा के कत दरडाम, दरडा कत पाणीम, पाणी कत ढोर पिगे, ढोर कत आपल्या पिपळ्या, आपल्या पिपळ्यार बात कळी भिया कत, कत इराक इराण देशेर मा। हा। अन वोत गोरमाटीरो भल्लो मोटो स्तंभ सापडो छ। हा। केरो आपणो। म्हणजे हम फक्त यात छे, हम भार बी छा। कुणासे देशेती आई ये सोनाकी? मोहना रोदती जेरो। तू कुणासे देशेती आई ये सोनाकी? मोहना रोदती जेरो। ये कुणासे देशेती आई ये सोनाकी? मोहना रोदती जेरो। काई काई सोदा लाई ये सोनाकी? मोहना रोदती जेरो। काई काई सोदा लाई ये सोनाकी? मोहना रोदती जेरो। मेहरगडेती आई ये सोनाकी। मोहना रोदती जेरो। केलागा, हम कतेर, कतेर, हम फक्त भारते पुरता छेनी, हम भार बी छा। डोकरीन पुचरी डोकरीन। हा। कुणसे देशेती आई ये सोनकी, मोहना रोदती जेरो। जन डोकरी कच मेहरगडेती आई ये सोनकी। वा, वा। कतेती आई? मेहरगड। कुणसो मेहरगड? कुणसो? पाकिस्तानेम जो मेहरगड छ, हा। तो मेहरगडेती आई करन कच डोकरी। वा, वा। हा, पाकिस्तानेती। हा, वा। आज बी पाकिस्ताने माई डोकरी नामे रेल्वे स्टेशन छ। डोकरी। छ, छ। हा। आणि वोर आजूबाजून अजी घणे असे तांड मळच, जेर आपण भाषा आणि आपणी काही वात जुळती बळतीस।